मैथिली दुल्हन। इसके मनमोहक गीत जरूर सुने। यदि अच्छा लगा तो चैनल सब्सक्राइब जरूर करें। अभी आप सुन रहे हैं खाजेडी से धड़कन फिल्म्स की शानदार प्रस्तुति। सुमित सतीश सीजे, सुमित सतीश सीजे, सुमित सतीश ससुरा के बतिया निको न लागत आवे दिन और दिया मांगेला हमारा के चिखाना। सखी सैया मिलल हमर घर मुतना, सखी सैया मिलल हमर घर मुतना। का कही सखी ससुरा के बतिया निको न लागत आवे दिन और दिया मांगेला हमारा के चिखाना। सखी सैया मिलल हमर घर मुतना, सखी सैया मिलल हमर घर मुतना। घर मुतना, घर मुतना। डीजे सत्यम धड़कन सैया मिलल हमर घर मुतना। रेमा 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 घर मुतना। लोही कानियन खखुआइल रहेला आबेला रोजा बिछावना होए सखी साथे मर्द बेकार बारे बिछावना। हाँ हाँ सेजिया पे के है हमर बलमुआ दाबेला खूबे फुलावना हो। चुहुमा चाटी ही नैनी मोटका लेबेला रोजे उठावना हो। माने न बतिया दाबेला छतिया आके अनहरिया में करेला बतिया कहेला हमारा के सुताना। सखी सैया मिलल हमर घर मुतना, सखी सैया मिलल हमर घर मुतना। अभी आप सुन रहे हैं खाजेडी से धड़कन फिल्म्स की शानदार प्रस्तुति। सुमित सतीश सीजे, सुमित सतीश डीजे सत्यम मदना बाजार। राइटर उहु महानजर गरावे नीतीश रंजन बुलावे है सखी कुछ समझ नहीं बुलावे हाँ हाँ देवारा आतिश धर्मेंद्र आशिक दके चॉकलेट फुसला हवेला होठ के लाली ही बिखर गइला बा चढ़ल जवानी तोर सहावेला। निंदो ना आहाबे चाइना उड़ाहाबे, निंदो ना आहाबे चाइना उड़ाहाबे दुख मिलल बा बिखाना। सखी सैया मिलल हमर घर मुतना, सखी सैया मिलल हमर घर मुतना। का कही सखी ससुरा के बतिया निको न लागत आवे दिन और दिया मांगेला हमारा के चिखाना। सखी सैया